अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अरे जिया हो जिया जो खतन को छा गइला। अरे केडी राजा छा गइला महाराज जिला में हो बाबा। चपले रहो मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। कंधी के कट गई जो मटे ही में लागल लो। कंधी के कट गई जो मटे ही में लागल लो। रे जान सारा में कराइल हलुआ के न छो। रे धनी सारा में कराइल हलुआ के न छो। कंधी के कट गई जो मटे ही में लागल लो। कंधी के कट गई जो मटे ही में लागल लो। रे जान सारा में रे धनी सारा में कराइल हलुआ के न छो। बलैगा कर मोहना के झनकता सरसों लो। काही में सुननी धराइल हलु परसो। बलैगा कर मोहना के झनकता सरसों लो। काही में सुननी धराइल हलु परसो। भरिया से एलु चौधरी गाँव नैनिया में गइलु पकड़ा। भरिया से एलु चौधरी गाँव नैनिया में गइलु पकड़ा। रे धनी सारा में कराइल हलुआ के न छो। से गइलु भगड़िया पकड़ी कलाई के ले गइल भितरिया। जिला बहराइच से गइलु भगड़िया पकड़ी कलाई के ले गइल भितरिया। गइलु गोंडा से लखनऊ दिहलस रुपैया 100। गइलु गोंडा से लखनऊ दिहलस रुपैया 100। रे धनी सारा में गोरी सारा में कराइल हलुआ के न छो। गोरी सारा में कराइल हलुआ के न छो। धनी सारा में कराइल हलुआ के न छो। जानू सारा में करा